पहली बार करत काम। वाह, कई बार करते हैं। ए, लगा दे लाइट। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के नवा ब्लॉग में आप मन के स्वागत है। आज के ब्लॉग मैं हा वही 12 बजे के आसपास करत हों संगवारी हो चालू। अउ आप मन सोचत होहू कि व्लॉग ह काबर नहीं आ पात हे करके। हव संगवारी हो, अभी ना हमन ह व्लॉग नहीं डाल पात हन, काबर कि कुछ ये हो गे रहिस हे। याद है, याद है। बैठे, आप मन ला बताहूँ संगवारी हो कि व्लॉग अभी काबर नहीं डाल पात रहे हन, उही ला पूछथन ना। उही हरे ना, वीडियो एडिटर, वीडियो मन ला एडिट करथे ना, उही हा करत नहीं रहिस अभी। देखथन, पूछथन, काबर नहीं करत रहिस ते। आप मन ला भी पता चलना चाहिए ना। ले जी, बता। चल, देखन दे। बता। तेरे बाबू के। यहाँ दे हे, देखत हे अभी बाबू के, खिलेश भैया नहीं है, ओकर व्लॉग ला देखत हे अभी। चल, चल, हट। बतात नहीं है संगवारी हो, बता ना जी। साइड हट। ये देख, हटात हे मोला। चल बता, तीच तो ये नहीं डालत रहिस ना व्लॉग, बता काबर नहीं डालत रहिस? बनाते नहीं, समय कहाँ मिला था जी? पढ़ाई तो पेपर है। मैं बतात हों संगवारी हो, व्लॉग काबर नहीं आ पात रहिस हे, काबर कि मैं भी थोड़ा से बिजी हो जात रहे हों। अभी ये दे पेपर आने वाला है ना सीटेट के 20 अगस्त के, तो ना थोड़ा वही पढ़ाई वगैरह के कारण ना टाइम नहीं मिल पात रहिस हे। तेला मैं बोलों कि मोला नहीं मिलत हे त कम से कम ते बना करके, काबर कि ना अभी ओकर काम नहीं चलत हे, बारिश के टाइम में सीजन बंद रथे, अब सीधा दिवाली के बाद चालू होही। तो बोलथों कि ना ते बनाए कर, मोला टाइम नहीं मिलत हे, त ते बनाए कर करके कम से कम छोटे छोटे डालबो व्लॉग करके। ते ना एहा का करथे बताओ, दिन भर ना 24 घंटा मोबाइल चलाही, अउ अभी मोबाइल का चलाथे बताओ, दिन भर ना पबजी खेलत रथे। कैसे जी? ना, झूठ, सच झूठ। दिन भर ना संगवारी हो पबजी खेलत रथे दिन भर। नहीं गा, तो ते पढ़त तो कि मैं खाना वाना बनाता हूँ। नहीं, मैं बतात हों, अभी ना। चल, मैं कने है, बना लेता हूँ खाना, करके खाना बना। आज सुबह का सब्जी नहीं काटा हूँ, सुबह का सब्जी नहीं काटा हूँ, का बोल? सबको सब्जी काट के दे हूँ। हाँ, सब्जी मैं बनाऊँ कहा तो ते का बोले? नहीं, नहीं। नहीं, नहीं, तो ठीक नहीं बना, ठीक है, बना नहीं रहे। तब मैं हम तो बस बनाते, बनाओ, चल नहीं का खाना। चल, पढ़ा तो दे, देख, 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 पढ़ा तो दे। हाँ, तो ये दे, संगवारी हो, मैं पढ़त रहे हूँ। ये दे वाला टेबल में बैठ के आधा पढ़ के, आधा खाते हुए। त ना, बोले हों मैं, हाँ, ते बनाए कर करके, काबर कि मैं तो थोड़ा सा पढ़ाई वगैरह करथों ना, तो टाइम नहीं मिल पाए, तेला बोलथों, अभी तोर पास फुल टाइम है, तो कम से कम ते बनाए कर, वीडियो ला एडिट करके डाल दे करके। तो इसना नहीं बनाए, पबजी खेलत रथे दिन भर, त ना उही ला तोर सेवा से तनखा देथों ना। त उही ला केहे हों नहीं, उही ला केहे हों नहीं, उही ला केहे हों ना, त भड़क गे रहिस हे। त ना वही ना 2-3 दिन ले ना गुस्सा रहिस संगवारी हो, बड़ बोलों, रोज बोलों, "बना ना यार, बना ना यार, सरासर कम से कम ते बना, थोड़ा बहुत बना।" त सरासर झूठ, वाह। सरासर झूठ, सरासर झूठ। कुछ ज्यादा नहीं करत हस यार। सरासर झूठ। खड़े हो तो, खड़े हो तो, एकन खड़े हो ना। अबे ऐसा मौज कर दी, हाँ, मौज कर दी, वाह बेटे, वाह। नहीं, मैं झूठ नहीं बोलत हों संगवारी हो, है ना, दिन भर ना पबजी खेलत रथे, त ना आज ना एला गलती के एहसास होइस हे, त ना मोले ना एकदम माफी मांगत रहिस हे। एकदम मोर सामने ना घोलंड के कान पकड़ के, "माफ कर दे, माफ कर दे, माफ कर दे" कह के बोलत रहिस। कैसे? मैं बोलबे नहीं करे। बोले आज मोला सब पता है, बता का कैसे सबूत बोले? का सबूत? बोलिस हे कही हाँ ना, कल हमन ना वही पास के ना मार्केट गे रहेन सवेरे ले, तो भी इसना एकदम अटियाए अटियाए टाइप के बात करत हे। अउ मैं व्लॉग बनात रहे हों नहीं संगवारी हो, त ना मोबाइल ला छीन लिस हे, बनाए नहीं दिस मोला एको कन। अउ का बोल दिस हे, "आज के बाद नहीं बनाना है व्लॉग वगैरह" करके, "पढ़ाई में ध्यान दे, व्लॉग नहीं बनाना है।" सही बात है, हैं? पेपर है, अगले महीना। रोक ना जी, एक रोक दे। एला दे, रोक। हाँ, ले, दिखा पहले। एक दिखा। त देख, त ए दे, ओकर बाद ना, मैं बोले हों, "ले चल, ठीक है, मैं पढ़हूँ दिन भर, त तेहा व्लॉग बनाबे" करके, त का कह दिस, "नहीं, तो हिस नहीं बनाओ, मैं दिन भर पबजी खेलूँ।" तोला का है, तोला कोई लेना देना है का? चुप। झंझट मत कर, ऐसे से का है मोले, तहन फिर मना हो मान जा जी कह के बना करके, काबर कि सब कोई ह बहुत पसंद करत हे वीडियो ला, अउ अच्छा लगत हे सब कोई ला करके। नहीं करे यार, 1000 सब्सक्राइबर नहीं होए अभी नहीं तक। होही तो धीरे धीरे होही गा। नहीं होए 1000 नहीं, अब सब्सक्राइबर ओकर नहीं होए। सब्सक्राइबर बर तो नहीं करत हन, लेकिन सब एक आहे देखी थोड़ा से अच्छा लगे हमू मन ला। अउ त बोले हूँ कि ना बना देबे करके, त आज ना ले देख मानिस हे, त ना एकदम यहाँ व्लॉग चालू करत थोड़ा से। वैसे मैं अब ना ज़्यादा नहीं हूँ व्लॉग में, इही ह ज़्यादा बनाही। काबर? काबर कथे, अब मैं ह ये दे पढ़ाई नहीं करहूँ जी, पढ़ाई ये दे करहूँ अब। त देख यहाँ जम्हात हे, अउ अभी तक नहाए नहीं हे, 12:30 हो गए हे। कतना हो गए? वाह, 12। 1 बज गए हे, 1 बज गए हे, अउ नहाए नहीं हे अभी तक। नहीं होए। त अब बोल, अब का बोलना चाहत हस संगवारी मन ला? रखो। बोल ना जी। चल, रख अउ जा पढ़ के। ए डहन देख, ए डहन। रख अउ जा पढ़ ए डहन के। देखबे। हाँ। दे बता, का बोलना चाहत हस? बोल। नींद आत हे। नींद आत हे। अब बोल ना गा, बोल ना, छोटे मोटे डाले के पैर, बोल। मोला नींद आत हे। अरे। चिढ़ा रही, तान लेबे तान, मत कबे। त ले हो तो मैं आत्मा कही अब। तान लेबे तीज। त मैं तो काली लेवा रही है। ते छोड़ते हैं। काली एक ठन सूट लेवा ले। 100 के ले, 150 वाला ली सूट ला। 150 वाला, 400 का देव हा। 400 नो हे, 150 खरे। 400 खरे। 400 नो हरे। अभी भी है मोर पास, दिखाओ। सबूत है। 400 नो हरे संगवारी हो, 200 खरे, एक ठो ऊपर के, एक ठो नीचे के। या। अबे ना, बहुत ज्यादा नाटक करथे, देख, नहाए नहीं जात हे अभी, 1 बजे, देख, फिर मोबाइल धर तो भूख लगी तो जाबो। तब मैं बोलथों बने, मोबाइल चलाथस तो बने, वीडियो बनाथन, तेला हे करे कर करके। अब ना संगवारी हो, अब ना हमन ना छोटे छोटे व्लॉग डाले के प्रयास करबो। टाइम नहीं मिल पाथे संगवारी हो मोला, तेकर कारण ना नहीं बना पात हूँ, लेकिन ना प्रयास करबो कि कम से कम एक एक दिन के आड़ में ना व्लॉग डाले के कोशिश करबो छोटे छोटे। चलो ठीक है संगवारी हो, आप मन ना आगे व्लॉग में बने रहो। ए दे संगवारी हो, अभी शाम के कतना बजे जी? 6:30 का? हाँ, 6:30 होवत हे ए दे अभी शाम के। त ना आज जो मोर फ्रेंड नहीं है, जो एक ठो वीडियो में दिखाए रहे हूँ, जो बीएड करत रहिस मोर साथ, रेवती नाम है ओकर, यही जस्ट पास में ओकर बेटी ना 1 साल के हो गए आज, तो बर्थडे में ना हमन ला बुलाए हे बे। तो ना ए दे ओकर बर ना हमन ना कपड़ा लेहन। ए धर तो जी कर। ये दे, मस्त। ये देख, सुंदर से। ये दे, छोटे से बे, 1 साल के लिए बढ़िया है, मस्त है। नीला कलर में बे, अब ये नीचे खरे। ये कमेंट करके बताओ संगवारी हो कि कैसे लगत हे, अच्छा लगत कि नहीं लगत, आप मन ला बताओ कमेंट करके। अब ये दे तैयार वगैरह हो के जाबो अभी। तो ठीक है संगवारी हो, आप मन ना व्लॉग में बने रहो। चलना रे, तैयार होइस रे? 1 घंटा हो गए तैयार हो। भाई, 1 घंटा हो गए। 1 घंटा नहीं होथे, कहाँ 1 घंटा होथे? 6 बजे देख जी, 6:30 नहीं हो रहिस ना, तो मैं तो एला प्रेस करे भाई। 6 बजे प्रेस करे हो, तब 6:30 ना ज्यादा हो गई, तब ना मुंह कान धो, फिर साड़ी पहनो। 6 बजे तैयार होते, 7 बजे। 6 बजे तैयार होते और 7 बजे अभी तक कुछ। ये सुंदर नहीं है इसका? सुंदर रहे नहीं रहा है ना, ते मतलब तैयार होने में टाइम लगते। नहीं है इसका ते? बता, नहीं है इसका? नहीं जाना दादा, हम सुंदर हन के नहीं हन, हम नहीं जानते। नहीं, जे हाँ नहीं रहा है ना सुंदर, तेरा लगता है। तो का लगा थो रे, फेयर एंड लवली लगा दे थो। हाँ। अब ये देख, पाउडर है, ते लिपस्टिक हो गए तो। और कुछ नहीं लगा। कुछ नहीं लगाना हम। चलना, बहुत टाइम हो गया। ये तो थोके ताजी। ये बहुत टाइम का था, मैं तो एक कपड़ा प्रेस करत 15 मिनट लाग गे मोला। एक ठन शर्ट ला 15 मिनट। तब गरम नहीं होत रहिस प्रेस अच्छा से, तब चलो इस तरह। ये दे थो देते जी। अच्छा। हटा ना जी, तैयार। ए दे हो गन संगवारी हो तैयार। अउ ए दे वाला हरे गिफ्ट पैक भी करवा डाले, लिखत, नाम लिखत हे। ए दे मस्त। चल। अब ए दे निकलत हन हमन हा। ठीक है संगवारी हो, चलो ठीक है, अब जाओ। Happy birthday mummy. अस्कटा आगे है। अस्कटा आगे है। वानी, हैप्पी बर्थडे। Thank you बोल। आ जा, आ तो, आ तो, आ तो, मेरे पास आ तो। वानी, वानी। हाँ? वानी, आजा, आजा, आजा। वानी, वानी, इधर देख तो, इधर देख तो। तैयारी चलत हे बर्थडे के। ए दे वानी, वानी बेटा के, हट तो, वानी बेटी के फोटो हे तो मस्त। ये हरे वानी बेटी के फोटो पूरा। फुग्गा वगैरह लग गे। ए दे। ये तो इधर लगा दो। लगे। टेंट हाउस वाला के बेटा। गजब बेइज्जती है। ये देख, ये देख, पहली बार करत काम। वाह, कई बार करते हैं। ए, लगा दे, लाइट फिट कर डलिस। वायर नहीं जात का? वायर नहीं। ये देखो भैया गाना गा रहे, देखो। बाकी जो बचा था कल चले गए। हेलो। चल, गाना गा दो जी, गाना गा दो जी। कहाँ का पाउडर है? ये दे। वहाँ है वो ड्रेसिंग में। नहीं निकालती। जाओ, फ्रेंड आए हैं। ये दे, वानी की मम्मी। तो देखो। हाय। वानी। वानी चल, हाय बोल दे। हाय बोल दे बेटा। हाय बोल दे। एकदम प्यारा लगत हे ओकर फ्रॉक हा। गीतिका? हाँ, हाँ। ए दे संगवारी हो, आ गेन। ए दे मोर सहेली हरे, ये भी बीएड करे हे मोर साथ। हमन बीएड में एक साथ पढ़ाई करे हन। हाँ, जो ना बताए नहीं रहे हों पूर्णिमा, एक बार नहीं दिखाए रहे हों व्लॉग में, ओकर साथ ये दोनों कोई रथे यही वाला रूम में। एकर नाम है भुवनेश्वरी। ए दे साथ में हमन बीएड करे हन, कंप्लीट हो गए बीएड। अब बहुत दिन बाद मुलाकात होइस हे। कैसे भुवनेश्वरी? हाँ। फेयरवेल में मिले रहे लास्ट टाइम। फेयरवेल में मिले रहे लास्ट टाइम। ये दे सब तैयार वगैरह होत हे, बर्थडे की तैयारी चलत हे। तो ठीक है संगवारी हो, अब ये दे बर्थडे वगैरह फिर दिखाबो आप मन। ये दे, यहाँ पेट निकले। ज्यादा खा ले, ओ दे, दबा पेट ला। दबा, दबा। ये हाथ दे, पूरा बटन बने। ए, फैला। ज्यादा खा डले जी।